أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. وإذ قال ربك للملائكة إني جاعل في الأرض خليفة قالوا أتجعل فيها من يفسد فيها ويسفك الدماء ونحن نسبح بحمدك ونقدس لك قال إني أعلم ما لا تعلمون. صدق الله العظيم. ब्याक रुकू गो ये कुरान मजीद शुरू यथ मज तख्लीक आदम और हैसियत हजरत आदम अलैहिस्सलातु वस्सलाम और फरिश्तो युस मुकालमु कोर अल्लाह ताला सत सुछ यमिक मजमून। अलबत्ता यथ रुकोस क्या रबत पतमिस रुकोस सत कर बह अर्ज यह आयत नंबर 30 अमुक मुख्तसर तर्जम तो तशरीफ बूझो तुम गोड। वइज़ क़ाल रब्बुक लिलमलाइकति वइज़ इज़स मज माने सह वक़्त पयु याद बे येलि यानी यह वक़्त तह याद पावन लायक तह इंसानन चतस पावन लायक पे बाकी चीज़ अल्लाह ताला अम ब्रोट चतस पय बे पयु सह वक़्त याद येलि तुहंद परवरदिगारन इरशाद फरमो मलाइकन इन्नी जाइलुन फिल अर्द खलीफा मे छु पद करुन जमीनस मज मे छु पद करुन यथ जमीनस अंदर पनुन अख खलीफ यानी नायब युस नायब कुस गो युस मेन अहकाम शरइया नाफिज करे तो वातनावि म्यानन बंदन। वह अल्लाह ताला कोर इरशाद फरिश्तन कि बह बनावन अख सु खलीफ पनुन जमीनस पे यम सन्स खिलाफतुक माने यह गो कि अल्लाह ताला सद अहकाम दीन अहकाम शरीयत तथ पे कर सु अमल और दुनियास मज कर सु लुकन ते तथ पे तलकीन कि तिम करन तथ पे अमल और शरीयत कर नाफिज सु गो खलीफ। कालू अतजअलु फीहा मन युफसिदु फीहा वयस्फिकु दिमा मलाइक लग दपने क्या करहन हज पैद अत जमीनस अंदर सु मखलूक युस फितन तो फसाद करि मन युफसिदु फीहा युस फितन तो फसाद करि अत जमीनस अंदर वयस्फिकु दिमा बे करि वारियाह तो सठा खून रेजी। ये इंसान ये बन जमीनस मज गस अमिस इख्तियार अमिस ताकत अमिस अकल यह कर कत्ल गारत गरी जमीनस पे यह कर फसाद तत यह कर फितन तत सुई छुआ ए बारी ताला तो यह मखलूक बनावन। वनहनु नुसब्बिहु बिहम्दिका वनुक़द्दिसु लक अस पाकी चैन करान चैन हमदो सना दपान बेचित जानान मुनज़्ज़ह तो पाक सारवियो अबो तो नुकसानो निश नुक़द्दिसु लक। क़ाल इन्नी अअलमु मा ला तअलमून अल्लाह ताला फरमोग बेशक बह छुस जानान तिम कथ यम न तुह जानान छो कि। फरिश्तो कोर ये सवाल कि तुह बनायो न ये इंसान ये कर फितन फसाद जमीनस पे लिहाजा हरगा ये कम अस यी पुशरावन ये खिलाफत ये अस पुशरावन फरिश्तन यम खिलाफत खतर तुह ये इंसान बनावन छु जमीनस पे अस करो ये पूरा ये काम दिल जान सत और बे हको करो न फसाद त कहीं फितन त तुलो न कहीं जालिम मजलूम त आसन अच मजन कहीं सारी आसन नेकी नेक येल महज काम करन वल अस मौजूद छ तैयारी ए परवरदिगार नव मखलूक पैद करने क्या ये जरूरत यह फरिश्तन इश्काल तिमन आय न हिकमत खुदावंदी तम सात नजर तल कि अल्लाह ताला क्या फरमावान कि मे इंसान बनावन तमिस मीन शरीयत नाफिज कर सह मोन खलीफ बन सह जिनो फरिश्तो समझ युतु तमो दोप यह हेको ज्यादा असल पे कर तिकाज पाक पाक मखलूक अस शर्त फसाद कहें सह काम हेको इबादत तो खिलाफत हेको ज्यादा कर
यह यह आदम ज़ात यह कर फितन तो फसाद तो इसलिए मलाइकन हुंद एतराज कि यम बनावन बल्कि यह कोर तिमो पनुन अख इस्तेहकाक पेश अश हकदार ज्यादा अमिक हेको यह करित या यह कि ए परवरदिगार आलम तुहद मकसूद सपद सान ज्यादा तो बस अल्लाह ताला सुंद यह फरमावन कि बेशक बहुत जानान तिम कथ यम न तुह जानान छु युस चीज तुह बनी आदमस पैद करनुक अंदर कन रुकावट बनान छु यस तुह वनान छु कि यह कैज बन यह तुल फसाद अल्लाह ताला सुंद मंशू छु कि सुई चीज मे निश अमिस पैद करनुक बायस युस फसाद तुह दपान छु बनी आदम महज बनाउन सुई अम सुंद कशमकशी मे दपान बनी आदम बनाउन मे मखलूक सुई बनाउन यस मज कशमकश आसि यस मज फसाद त आसि तो इस्लाह त आसि सलाह त आसि यानी तिमो अंदर बाजियन हुंद मुफसिद तो खून रेज आसुन यह बायस तिमन हंद पैद करनुक क्याज अहकाम इन तेले जारी करने येल कुन किस्म बेएतदाली वाक़ा सपदि इंतजाम यी तेले करने येल कह बदनज़मी वाक़ा सपदि तुह फरमान बरदार हंदिस जमातस अंदर हेक यह अमर वाक़ा जहाँ त सपदित कि इंसान मलाइक फरमान बरदार येल तिमो फसाद कोर पैगंबर कतिन तेल दुनिया येल तिमो जुर्म कोर कानून शरीयत कम खतर तेल दुनिया सोजुन येल तिमो जुल्म कोर अदलुक निजाम कम खतर तेल कायम करन इसलिए मखलूक गई सो आसिन यथ मज यम सारे बेअतदली आसन ताकि अल्लाह ताला चलाए कारखाना शरीयत कारखाना रिसालत और पत चल कारखाना आखरत जजा व सजा जन्नत दोज़ख सोरे यह इंसान सदिस मुजस्सम खैर और शर आसनच तखलीक अमुक दारमदार कोता परवरदिगार सुंद इल्म यह समझ फरिश्तो की येले बनी आदम खैर तो शरुक मुजस्सम फअल्हमहा फुजूरहा व तक़वाहा येले बनी आदमस मज फितन फसादुक माद खून रेजी हुंद माद तेले सोज अल्लाह ताला अदल इंसाफुक निजाम तेले गए जन्नत तो दोज़ख कायम तेले लगे रोज माशरस मज हिसाब तेले जवाब ती अगर फरिश्ता आसान तेल कम खतर सोरे चीज तिमन कम खतर यह पैगंबर वन तिमन जन्नत वजूद तो दोज़खुक वजूद क्या सोई कारखाना कुदरत तखलीक शैतान तखलीक मादे बशरियत सोरे और तखलीक शैतान और इंसान सुंद वस कबूल करनच अख माद शैतान सज काम क्या वस त्राउन और वस कर इंसानस असर यह खुदा सज तकलीफ फरिश्तस वस कर असर कह इसलिए उस फॉल ऑफ एंजल तस्वुर बनी इसराइलन मज सह तस्वुर इस्लामस मज कह एंजल्स डोंट फॉल फरिश्त तम मासूम अनिल खता तम शैतानस एंजल वन असली फरिश्तन मज गंजरान तवे वन कि फॉल ऑफ एंजल या आखिर पे हारूत मारूतस मज बहस ग फॉल ऑफ एंजल तिमन जायन यह बह मुश्किल गोस गसन यह कत अहल इल्मन पता यम बोजान आसन तो कह बुनियादी कत गोड़ यम यथ आयतस मज बयान करन आय गोडनिच कत कर बारस कि अल्लाह ताला यत हजरत आदम अला नबीना व अलैहिस्सलातु वस्सलाम सुंज तखलीकुक वाक़ा बयान करा कि यम सात अल्लाह ताला वो इरादा फरमो कि आदम बनावन बह पत कुर तिमो फरिश्तन हेतुक न मशवर कि हिकमत खुदावंदी यह तज़किर कोर तिमो फरिश्तन निश फरिश्तो कोर पनुन इश्काल पेश अल्लाह पाकन कोर जवाब पद तो यह इल्म आव इंसानस ब्रोह कनित ए बनी आदम चन सरिश्त क्या चोन मकसूद क्या फरिश्त क्या चनिस बारस मज सोचा चान पैद करनुक मकसद क्या ऐ मंजन मादे शर पैद कर हिकमत क्या परवरदिगारस इसलिए गस इंसान यथ मामलस मज मायूस गसन कहें कि मे क्या मादे शर मे क्या गुनाहस कुनत रुझान मे मज क्या गुस्स तो गजब यम चीज पैद गसान
बशरियत यही चीज इसलिए यम चीज खत्म गसिन मकसूद तह कि बह बना फरिश्त तो बाज औकात कैसो अल्लाह लिखमुत युस इंसान यह तवक्कु कर ईज इबादत कर ईज जिक्र कर खुदा सज कि इम बशरियत इम जन खासियत खवास बशरियत इम तस मे खत्म गसिन यूत पाक गुसुस बह खुदा सुंद बंद बन अमिस असलन तेल किबर यह पन सह फितरत इंसानी अमिस खुदायन पैद कर यह तथ पे राजी कह जरा फितरत मलकूतियत पे हालांकि इंसान सुन तथ वातान तबीयत मायल बशरियत गसान और यम रजाइल मगलूब इंतहा गसान यह फरिश्तो खुद थोद गसान तिकाज अमिस कशमकश इसलिए यम चीज खत्म गसन मकसूद कि मगलूब गसन मकसूद तवे यम रीडायरेक्ट करें खेन चेन ख्वाहिश रोज जिनसी ख्वाहिश रोज गुस्त गजब रोज मगर अत क्या कर ओताम गसान नफ्स खतर वह ग खुदा सद खतर इस्तेमाल बस यह अत वन इस्लाह गसन आदमियत रोज तती मगर यह गि फरिश्तो को थोद ये अम सद इमन बशरियन तकाजन तो बशरी खासियतन रीडायरेक्ट यम गसन यमन हुंद रुख बदले यम परवरदिगारस कुनत गसन सह कर यमन इखलास सह गई यमन तरबियत सुई कर यमन पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सुई कर यमन नाइबीन पैगंबर सुई कर यमन रूहानी तरबियत खैर यह हिकमत खुदावंदी सवाल कि अत रुकवस यमन आयतन क्या रबत हिरमन आयतन हिरमिस रुकवस दो किस्म रबत उलमा बयान कर अख दूर रबत अख नजदीक रबत बईद रबत करीब रबत बईद कि तौहीद किस बयानस मज पे मे ब्रो अर्ज कोर आव अल्लाह ताला सद तरफ बयान करने कि अल्लज़ी खलक़कुम वल्लज़ीन मिन क़ब्लिकुम ए लुको तस परवरदिगार सन्स करियो इबादत तस रब सन्स करियो इबादत यम तुह पैद करनो बे करिन तिम लूख पैद यम तह ब्रोट तह ब्रोट कम तथ करन इब्तिदा तह ब्रोट यम आय दुनियास तिमन हज इब्तिदा गई आज हजरत आदम अलैहिस्सलाम और हजरत आदम अलैहिस्सलामस दुनियास मज सोजन ब्रोट ये फरिश्ते तमत फरिश्तन पत जिन्नात तिहज तखलीक तह गमज यम कर तम तह ब्रोट पैद ये दुनियास मज इसलिए कोर अल्लाह ताला इंसानन ब्रोट कन तिहंदिस बाब साहबन हजरत आदम अलैहिस्सलाम सुन तज़किर यह दूर रबत अत लेकिन रबत करीब कि अम हुर पुर आयतस मज हुवल्लज़ी खलक़ लकुम मा फिल अर्दि जमीआ सह परवरदिगार यम तुहद खतर जमीनस मज हर कह चीज पैद कोर तुहद खतर कोरन पैद कस खतर कोरन पैद हजरत आदमस खतर ताकि यह आदम यत जमीनस मज यह सारी जमीन आय बिछावन हजरत आदम अलैहिस्सलातु वस्सलामस खतर तिकाज तमिस जमीन खिलाफत अता करें बिल्कुल वाट अत हेर फरमो अल्लाह ताला कि मे करमु तुह पैद जमीनस मज सारी चीज तह खतर और अम पत रलतन तुह पत सोजुम और हजरत आदम तुह चलो खिलाफत अर्जी जमीनस पे चलो निज़ाम खुदावंदी गोया तुर फिक्री कि और साइंस तह मान कि इंसान सारे खोतन लास्ट मखलूक यथ जमीनस पे ओतामत आब त मौजूद ओसमुत हवा त मौजूद गोमुत दोह रात त पैद गोमुत आब आबी जिंदगी गोड़ बनेमस एक्वाटिक लाइफ इत पैद गमज जमीनस मज इंसान सिंद जिंदगी खतर यमन यमन चीजन हुंद वजूद वुकनस मौजूद तिम चीज पैद गमत अद सोज अल्लाह ताला इंसान यह कह गोड़ ये योर इंसान तो अत हवा कहें गोड़ ये योर इंसान तो अत आबे पत गो कत आब पैद गोड़ ये योर इंसान तो अत नार पत गो कत नार पैद तह असली हकीकत कह चीज तिम मौजूद अति यमन हज इंसानस तिस जरूरत कि दरियाफ्त करनस पे त्रोनस न खुदायन कह युथु इंसान पैद गो अमिस पे नारक पे हवा दरियाफ्त कर तेल मरे ही तोतामत हवा उस मौजूद अमिस पानस पत यह कुछ शाह अंदर निवान आब उस मौजूद
یہِ اوس أمِس برونٛٹھ کَنتھٕے یہِ پیوٚو نہٕ کَنیو منٛز کَڑُن کینٛہہ ہاں دَپان کٔنۍ لٲیِکھ کَنہِ اَتہِ درٛاو نار مگر آفتاب اوس چمکان وُشنیر اوس دِوان سردی گرمی نِش اوس بچاو دِوان خٲر یِمن چیٖزن دٔریافت گژھنُک حکمت ٲس تِم گٔے دٔریافت یِمن چیٖزن ہُنٛد أمِس اِمیٖڈیٹلی برونٛٹھ کَنہِ آسٕنۍ ضروٗرت ٲس تِم آسہٕ تٔمۍ سٕنٛدۍ حکمتن أمِس برونٛٹھ کَنہِ تھایمٕژ تہٕ آو حضرت آدم علیہ السلام سٹیج اوس سورُے سیٹ کٔرِتھ کاینات اوس سورُے أمِس خٲطرٕ بناونہٕ آمُت اکھ کتھ گٔے یہِ دوٚیِم کتھ گٔے یہِ کہِ مقصدِ حیات کیٛاہ آو حضرت آدمس دِنہٕ مقصدِ حیات آو دِنہٕ خلافت لیکن قرآنِ مجیٖد چوٗنٛکہِ القرآن یُفسِرُ بعضہ بعضا اور یوضح بعضہ بعضا قرآنِ مجیٖد چھُ وضاحت کران تفسیٖر کران یُبیِّنُ بعضہ بعضا أمِس تشریح کران تبیٖن کران تو بیٚکِس جایہِ چھُ اللہ تعالیٰ قرآنِ پاکس منٛز فرماوان کہِ مےٚ کٔرۍ جِن تہٕ اِنسان پٲدٕ صرف پننہِ عبادتہٕ خٲطرٕ وما خلقت الجن والانس الا ليعبدون مقصوٗد الا حسر کے ساتھ فرمایا کہِ جِنن تہٕ اِنسانن ہٕنٛدِ تخلیٖقُک مقصدٕے چھُ میٲنۍ عبادت اکہِ بور بیٚکہِ طرف چھُ اللہ تعالیٰ فرماوان کہِ آدم کوٚرُم خلافت خٲطرٕ پٲدٕ توٚر فِکرِ کتہِ تانۍ چھُ خلافتس تہٕ عبادتس پانہٕ ؤنۍ واٹھ خلافتس تہٕ عبادتس کیٛاہ واٹھ چھُ نمبر اکھ خلافتٕے چھِ عبادت اور اگر خلافت چھےٚ خۄداوندِ کریٖم سُنٛد قانوٗن نٲفِظ کرُن اکھ پانس منٛز بیٚیہِ کایناتس منٛز اور سُہ قانوٗن کتہِ سوٗز تٔمۍ بذریعہ انبیا ییٚتھی رُکوس منٛز یہِ برونٛٹھ کُن حضرت آدم علیہ الصلوۃ والسلامس فرموو پتہٕ اللہ تعالیٰ ہن ییٚلہِ جنتہٕ منٛز تِم واپس تشریٖف تِمو ییٚلہِ تِم نہ خۄداین زٔمیٖنس پٮ۪ٹھ تِم ؤتھۍ پتہٕ دوٚپنکھ اللہ تعالیٰ ہن کہِ فإما یأتینکم منی ہُدًى فمن تبع ہدایا فلا خوف علیہم ولا هم يحزنون والذین کفروا وکذبوا بآیاتنا اولئک اصحاب النار هم فیہا خالدون یُس حظ مٲنِتھ پٔکی میٲنۍ حُکم تس گوٚو نہٕ خوف و غم کینٛہہ سُہ گوٚو جنتی یُس اِنکار کرِ سُہ گوٚو جہنمی زٕ وَتہٕ ہایہِ خۄداین یُس خلافت تہٕ امہِ کِس نظامس سۭتۍ پکہِ سُہ گوٚو جنتی یُس امہِ کِس نظامس خلاف پکہِ تہٕ اِنکارس پٮ۪ٹھ پکہِ سُہ گوٚو دوزخی سُہ روزِ تتہِ ہمیشہٕ خٲطرٕ یہِ کوٚر اللہ تعالیٰ ہن بیان اور سُہ نظام سوٗز اللہ تعالیٰ ہن انبیاہن ہٕنٛدۍ ذٔریعہٕ امیُک مطلب گوٚو حُکمِ خۄدا نٲفِظ کرُن تمے سۭتۍ گژھِ فساد ختم زٔمیٖنس منٛز اسلیے کیٛاہ چھُ زٔمیٖنس منٛز بوٚڑ فساد زٔمیٖنس منٛز چھُ بوٚڑ فساد اِنسان بناوان پننہِ ذہنہٕ پننہِ زندگی ہٕنٛدۍ ضٲبطہٕ بوٚڑ فساد چھُ اِنسان کہِ ضابطے حیات بناوان اِنسان پانے اور مقصدِ حیات روزٮ۪کھ نہٕ نظرِ تل کینٛہہ پروردگارن دیُت اِنسانس مقصدِ حیات خلافت عبادت اور ضٲبطے حیات دیُتنس تورے بذریعہ رسالت اور بنٛد سٕنٛز کٲم کیٛاہ چھِ کہِ ضٲبطے حیات کرِ پننہِ زندگی منٛز نٲفِظ اور مقصدِ حیات کرِ حٲصِل اور پگاہ گژھِ کامیاب آخرتس منٛز شاٹ الفاظن چھِ ضابطے حیات دیُت خۄداین اور اتھ کیٛاہ بنہِ بُنیاد اتھ بنہِ بُنیاد پروردگارِ کریٖم سٕنٛز معرفت خۄدا سُہ زانُن سُہ مانُن تہٕ تٔمۍ سُنٛد مانُن اور اِتھ پٲٹھۍ زندگی گُزارٕنۍ اور ییٚمیُک طریٖقہٕ فاینلس پٮ۪ٹھ طریٖقے رسوٗل چھُ بنیاو قرآن و سُنت ترکت فیکم امرین لن تضلوا ما تمسکتم بہما کتاب اللہ و سنتی وفی روایت وعترتی تِکیٛازِ تِم بنن ضٲبطے کتاب اللہ و سنت ذریعے کتاب اللہ و سنت نموٗنے کتاب اللہ و سنت بنہِ اطرت نبی صلی اللہ علیہ وسلم خیر چھِ سارے کتھٕ پانہٕ ؤنۍ جُڑِتھ سٲری علوٗم پانہٕ ؤنۍ جُڑِتھ معرفت خۄداوندی کرِ یتھ چیٖزس پٮ۪ٹھ تیار کہِ حُکمِ خۄداوندی چھِ حکمت کیٛاہ چھِ کہِ مےٚ کوٚرمو حلال تہٕ حرام سٲری چیٖز بنٲیمو حلال و حرامُک ضٲبطہٕ دِتمو مےٚ سُہ کٔرۍزیو پوٗرٕ یہِ مےٚ کوٚر حلال سُہ چھُ حلال یہِ مےٚ کوٚر حرام الحلال ما احل والحرام ما حرم یہِ تٔمۍ حلال کوٚر تہِ چھُ حلال یہِ تٔمۍ حرام کوٚر تی چھُ حرام ٹھیٖک اور یُس چھُ رسوٗل صلی اللہ علیہ وسلم وَیُحِلُّ لَهُمُ الطَّیِّبَاتِ وَیُحَرِّمُ عَلَیہِمُ الْخَبَائِث تِم وَنن تِمن
یہ تُہۍ حلال طیبات چھُو حلال، خبائث چھُو حرام، ناپاک چھُو سورُے حرام، پاک تہٕ شوٗژ چھُو سورُے حلال. یہِ وَنہِ یِمن بنٛدن رسوٗل. اکھ گوٚو یہِ وَنٮ۪کھ، بیٚیہِ چھُ پتہٕ یہِ کہِ کیٛاہ قانوٗن بناونُک اختیار تہِ چھا رسوٗلس، یہِ چھُ بیٛاکھ چیٖز. رسوٗل چھا صرف قانوٗنی شریعت واتناوَن وول کِنہٕ قانوٗنی شریعتُک وضع کرنُک اختیار تہِ چھُ رسوٗل صلی اللہ علیہ وسلمن. یہِ چھُ بیٛاکھ بحث، ممکن چھُ کُنہِ جایہِ یہِ موقعہٕ تتٮ۪تھ کرٕ بہٕ یہِ عرض. وۄنۍ چھِ سادٕ کتھ یہِ کہِ ییٚلہِ پروردگارن فرشتن ووٚن مےٚ چھُ زٔمیٖنس پٮ۪ٹھ خلیٖفہٕ بناوُن اور وۄنۍ چھُ اتھ پٮ۪ٹھ خلافت گٔے یہِ کہِ تیٚلہِ چھِ جدوجہد کرٕنۍ انسانس نفاظِ قانوٗن نفاظِ شریعت. ٹھیٖک. اور بیٛاکھ معنے چھُ زٕے دبستان چھِ اتھ منٛز بٔڑۍ. اکھ فکر چھِ یہِ کہِ چوٗنٛکہِ اللہ تعالیٰ ہن ووٚن انسان بنووُم خلیٖفہٕ، مقصدِ حیات چھُ نفاظِ قانوٗنِ شریعت. اصل مقصد چھُ یہِ قانوٗنی شریعتُک نفاظ، امے خٲطرٕ جدوجہد کرٕنۍ. اتھ دِتُکھ اکھ ناو، یہِ ہسا گٔے سیٲسی انٹرپریٹیشن. اور اتھ سۭتۍ چھُنہٕ مےٚ زیادٕ یوٗت گفتگو کرٕنۍ کینٛہہ. یہِ ونوا تہِ یہِ چھا تہِ یِمو لُکو انتہٲیی اسلامس حصہٕ کٔرۍ، اتھ تھوٚوُکھ ناو پُلٹِکل اسلام. ییٚلہِ یہِ تصور ڈیولپ گژھان چھُ، اکھ سسٹم بنان چھُ سسٹمیٹک اندازس منٛز، اتھ تھوٚوُکھ ناو یہِ گوٚو پُلٹِکل تصور اسلام. یہِ گوٚو ٹریویلایز کرُن. یہِ چھُ اکھ بوٚڑ بار اکھ قرٲنی فکر اکھ کہِ مقصدِ حیات چھُ نفاظِ قانوٗنِ شریعت. پننِس ذاتس منٛز، پننِس معاشرس منٛز حت الوسعت مستطعت. اللهم انت ربي لا اله الا انت خلقتني وانا عبدك وانا على عهدك ووعدك ما استطعت. پروردگارا ژٕ چھُکھ میون رۄب تہٕ خٲلق تہٕ مٲلک، بہٕ چھُس ژےٚ تتھ وعدس پٮ۪ٹھ یُس الستُ بربکم وِزِ گٔیاو، یُس مےٚ وعدٕ کوٚرمُت تتھ عہدس پٮ۪ٹھ چھُس بہٕ مستطعت، یوتام مےٚ استطاعت چھِ. تو حسب استطاعت بندہ شریعت کو اپنے پہ نافذ کرے. حسب استطاعت. من رأى منكم منكرا فليغيره بيده فإن لم يستطع فبلسانه فإن لم يستطع فبقلبه وذلك أضعف الإيمان. سو خلافت یا تہٕ چھِ صاحب اختیارس، نتہٕ چھِ صاحب کلام تبلیغ. حق گوٚو حق تہٕ باطل گوٚو باطل. ییٚلہِ امہِ بۄن تہِ مجبوٗرِ محض آسہِ تہٕ تیٚلہِ گوٚو دِلس منٛز حق حق زانُن، کمپرومایز نہٕ ایمان کِس سطحس پٮ۪ٹھ کرُن کہِ وذالِکَ اضعف الایمان. یہِ چھُ تیوٗت کم درجہِ کہِ ییٚتہِ محض پانہٕ بٔچِتھ چھُ اور بٔلکہِ پانس تہِ کُنہِ دٲیرس منٛز أمِس سٮ۪ٹھاہ خطرٕ چھُ تہٕ ادروایز باقٕے فٲیدٕ چھِنہٕ أمۍ سٕنٛدۍ کینٛہہ. یہِ چھُ أمۍ سُنٛد کم تر درجہِ. لیکن دوٚیِم یُس علمُک دبستان چھُ سُہ چھُ یہِ کہِ انسان آو پٲدٕ کرنہٕ عبادت خٲطر. تو ان علماء کا کہنا یہ ہے کہ انسان کا مقصد عبادت خداوندی کرنا، اپنے دائرے میں جو اللہ کی عبادت ہے اس کو کرے. اور عبادت کے ذریعے سے جب اللہ اس کو ایز بندہ قبول کر لے تو اللہ اس کو خلافت عرضی عطا کرے گا. ان الارض للہ یرثها عبادہ الصالح. یہ زمین چھِ پروردگار سٕنٛزٕے، امِچ خلافت دی وراثتس منٛز اللہ تعالیٰ صالح بندن یم گۄڈٕ تقاضے بندگی پوٗرٕ کرن، یم گۄڈٕ ابدیت اختیار کرن. یم بندگی کیا ہے، ان الدار الآخرۃ ولدار الآخرۃ للذین لا یریدون علوا فی الارض. یہِ چھُ اللہ تعالیٰ یہِ زمیٖنٕچ خلافت تِمن عطا کران یِم نہٕ ییٚتہِ بجر یژھان چھِ، کِبر کران چھِ کینٛہہ، تھزر یژھان چھِ کینٛہہ. گویا یِم بند ابدیت اختیار کرن، بندگی اختیار کرن، تِمنٕے ابدیت تہٕ بندگی بدلہٕ کرِ تِمن انعام اللہ تعالیٰ عطا خلافت عرضی، متکبرن کرِ نہٕ عطا کینٛہہ. اسلیے یِمن علماہن ہُنٛد ونُن چھُ سون مقصد چھُ تِم صفات بندگی ہٕنٛدۍ حٲصِل کرٕنۍ. ییٚلہِ أسۍ تِم پانس منٛز پٲدٕ کرو اسہِ کرِ خلافت عرضی اللہ تعالیٰ حکمرٲنی تہٕ اقتدار تہٕ غلبہٕ عطا. اور یِم ونان چھِ کہِ أسۍ چھِ خۄدایَن خلیٖفہٕ بنٲیِتھ دُنیاہس منٛز سوٗزمٕتۍ، تِم چھِ ونان کہِ بندگی چھیی کہِ اسہِ چھُ اقتدار تہٕ غلبہٕ حٲصِل کٔرِتھ نٲفِظ کرُن یہِ قانوٗن. خیر یہ دو بحثیں ہیں.
मे गई इंतहाई मुख्तसर तरीकस मज अर्ज, वरना ये बड़े दो फिक्रे हैं जिन्होंने दुनिया पर अपने असर डाले हैं। तो अल्लाह, तो हजरत आदम अलैहिस्सलाम हिंद युजना इब्तिदा तिज आफरीन गई तिहुंद पद कर गो, तो इहज युजना फितरत बयान आय कर, फितरत इंसानी इस अम वक्त कुरान मजीद मुखातब यम जन तम दय कस्म लूक, अख तिम यम यह पैगाम कबूल करन सालिह तो सलीम फितरत लुक, दुयम बद फितरत लुक, दुशवे मौजूद पयामी इंसानियत इनकार करन वल। और पत गई त्रेयम कस्म ब्या तिमन हज, तो तिम गए तम मिसाल के तौर पर फरिश्त, तिमन मज अख यानी शयातीन सारी सारी इनकार करन वल। और आदम यस मज दुशवे माद और फरिश्त तिम यमन मज इनकार माद कबूलियत माद ला यासून अल्लाह मा अमरहुम व यफअलून मा युमरून, यम त्रिशवे मौजूद। आदम अलैहिस्सलाम आव बनावन, फरिश्तन सत आय कथ करन, और यम सात हुकुम आव सजदा आदमस करन, शैतान तो मौजूद। अमिक तफसीली बयान कर बह इंशाअल्लाह बेकिस वीडियोस मज, ये गो युत योत यथ दरसस मज। सल्लल्लाहु अला नबीना मुहम्मद व अला आलिहि व सह्बिहि।